कोरिया जिला के अंतर्गत उद्यान विभाग के सौरंगा नर्सरी म पदस्थ कर्मचारी रामशरण यादव के पुत्र अउ बहू के नाम म फर्जी मस्टर रोल भरे के मामला आघू आवत हे। प्राप्त जानकारी के अनुसार उक्त कर्मचारी ह वर्ष 2013 ले अभी तक बेटा अउ बहू के नाम म फर्जी हाजिरी डाल के लाखों रुपया के चूना शासन ल लगाए हे। उक्त कर्मचारी के पुत्र राम प्रसाद के नाम म जॉब कार्ड नंबर 262 अउ बहू राजवती के जॉब कार्ड नंबर 325 म लाखों रुपया के भुगतान करे गए हे, जेकर जानकारी कुछ अधिकारी मन ल भी हवय, लेकिन उमन के द्वारा भी कोई ध्यान नइ दे जावत हे। ग्रामीण मन बताइन कि उक्त कर्मचारी के पुत्र अउ बहू मन कभू भी काम नइ करिन, तभो ले उमन के नाम म लगातार हाजिरी भरे जावत हे, जेकर जांच बहुत जरूरी हे। संबंधित कर्मचारी रामशरण यादव कहिस कि ओखर ऊपर गलत आरोप लगाए जावत हे। का था बगीचा, दूसरी साल अपन स्टैंड कर रहे हैं और वहाँ पर जो काम हो चुका है और होने के उपरांत बाउंड्री का खाली काम बचा है, तो कम लेबर करना चाहते हैं और इसलिए वो आरोप लगाना चाह रहे हैं। वहाँ कुछ ग्रामीणों का कहना है, हाँ। महोदय, कि आपके पुत्र राम प्रसाद के नाम से, हाँ। मास्टर रोल फर्जी तरीके से भरकर आप जमा कर रहे हैं। नहीं। किसी भी कार्य में आज तक मास्टर रोल आपके पुत्र के नाम से नहीं गया है? मेरे नाम से मास्टर रोल कोई भी सर्वोका में या कहीं भी पुत्र के नाम का मास्टर रोल नहीं है। आपके पुत्र क्या नाम है? राम प्रसाद नाम है। अच्छा, इन्हीं के ऊपर आरोप है कि, हाँ। आपके द्वारा फर्जी मास्टर रोल के नाम से जारी कर नहीं, कोई मास्टर रोल नहीं।